ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ अरथी उठल जाओ ना धरती से टूटल जाओ हाय अरथी उठल जाओ ना धरती से टूटल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ। कुछो न मांगबो हम तोरा से फेर करा बात गे कुछो न मांगबो हम तोरा से फेर करा बात के आखिर इच्छा दे देन भिक्षा आखिर इच्छा दे देन भिक्षा मरल पे करबो याद गे हमर अरथी उठल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ। कहे छौ गौरव रणजीत तोरा कर ले तनिक फोन गे कहे छौ रणधीर राणा तोरा कर ले तनिक फोन गे जेन कर भीतर भटकत आत्मा जेन कर भीतर भटकत आत्मा मिलत ने सुकून गे नाता धरती से टूटल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ गे ससुरा से भेज दी है लकड़िया रवा के अरथी उठल जाओ। जय भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो बेलदौर बाजार।